हेलो केशव साहू, तोर मोबाइल म फोन आत। हेलो। हेलो, कहाँ हस केशव? कहाँ? डैम साइड आ ना। का होगे त? कुछ काम हे तोर से। हाँ, ले आत हूँ। चल रखा तो जल्दी आ। ठीक है, रखा। कैसे विष्णु, ओतके धुर ले मोला बुलाए हवस, का काम आगे? वीडियो बनाए जाबो त। ए, भाई, वीडियो बनाए जाबे त फोन म बता सकत रहे, ओतके धुर ले बुलाए के मोला का जरूरत हे? दुरिहा यार तोर घर ह। 3-4 किलोमीटर पड़थे, 3-4 हजार के पेट्रोल सिरा जाथे मोर। यार, 3-4 हजार के पेट्रोल में मैं पूरा दुनिया घूम डारहूँ। हाँ, ले तो घुमाबे मोला दुनिया ला पूरा। तो कल ब्लॉग बनाए जाबो ना, तो घुमाहूँ मैं। हाँ, ले जाबे, नाश्ता करवाबे हो। आओ चल। हाँ, ले तो फिर जात हों मैं, हाँ, अभी मैं भात ता खाहाँ, तो हाँ, खा लेबे, मैं जात हों अभी, ठीक है ना? ठीक है। ले, जय श्री राम। जय श्री राम। अब विष्णु। कैसे, का होगे केशव? त अच्छा तो बुलाएस यार, कल के यार वीडियो बनाए जाबो, कैसे भुला गे का? भुला गे तो हूँ यार। हाँ, ये नवा लेस का है रे? नया तो नहीं है यार, देख। बढ़िया है यार। कैसे? त बनाबे धनिया सुन, फिर मोर चैनल में डालना, नवा बनाबो। चल तो नया बनाबो, अउ का? कंटेंट ला भुला गे महूँ। चल ना तो फिर बनाबो, चल आ। चल त। चल, चल बनाबो त। मोला पाके चिंता नहीं है, मोला कहीं बात के। हाँ यार विष्णु। हाँ यार, हमन कौन सा जंगल आ गेन यार? हाँ यार, हसदेव जंगल थोड़ी ना आ गेन यार। लागथे तो उसने, लेकिन का यार, मैं तो सोच के आ रहा हूँ वीडियो वीडियो बनाबो का कहती। हाँ यार, लेकिन ये तो पेड़ ह बड़े बड़े रहिस यार, अत्ती का रहिस यार, तो अब थोड़े घना नहीं है, देखा तो ये दे पूरा। पूरा पेड़ ला काट काट के ले गए एती के। अरे कौन काटा था यार, इतने कन पेड़ मन लगा? हाँ यार, कंपनी वंपनी खड़ा तो नहीं करी, न्यूज में महूँ सुने रहे हों यार। हाँ यार, तो कंपनी भाई अंते बस बना सकत गा, इतने बड़े जंगल ला हमर छत्तीसगढ़ के काटे के का जरूरत है यार? यार तो कुछ भी हो सकत हे। एक काम कर, तोला कंटेंट नहीं मिलत हे? हाँ यार, नहीं मिलत हे। तो तहा ना एकर बारे से वीडियो बनाबे, ले एकर बारे से वीडियो बना जाने, पूरा न्यूज तक जाना चाहिए, सरकार तक बात है। तोर ब्लॉग है, ब्लॉग बनाथस ना तहा? हाँ, बनाथों यार। पूरा ब्लॉग एकर बनाबे, काटा से जाके जाने, पूरा भेजबे, हम वीडियो बनाबो एकर, पूरा यार बचाना चाहिए यार, इसने यार काटा से यार। ठीक कहत हस यार, बनाहा मैं वीडियो, अब सरकार तक पहुँचना चाहिए, न्यूज में भी कल आना चाहिए भाई, ये आता। चल त यार, वीडियो बनाबो। हाँ, चल यार, एक बनाबे, चल एती। ये तो संगवारी मन देख सकत हा, हमर छत्तीसगढ़ के जंगल ला, हसदेव जंगल ला। तो देख सकत हा संगवारी मन, एक छोटे से कंपनी के खातिर ऐसे सब पेड़ ला काटत हे। तो आप मन ये वीडियो ला ज्यादा, ये वीडियो ला शेयर करा, सरकार तक जाना चाहिए और मीडिया तक पहुंचावा संगवारी मन। तो ये पेड़ कटाई ला रोकना है, जल्दी डेट में ये वीडियो न्यूज चैनल में पहुंचना चाहिए संगवारी मन, ताकि हमर हसदेव जंगल बच सके। एकरे खातिर ये वीडियो ला बनाए रहो। तो संगवारी मन, ठीक है, ये वीडियो ला खत्म करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। विष्णु, तोर तो बन गए यार, मोर एक ठो शॉर्ट बना, महू डालहा फिर अब। चल यार, तोर बनात हे, चल, चल, चल। दे मेर बनाए दे। कैमरा बढ़िया आथे। चल यार, बढ़िया आथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन का बताओ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के हसदेव जंगल हे, जेकर अभी मतलब कंपनी के खातिर एला काटा जात हे संगवारी हो। त एकर से हमन के छत्तीसगढ़ के वाला मन बहुत सारा दुष्परिणाम मिल सकत संगवारी हो, जैसे कि ऑक्सीजन की कमी हो सकत संगवारी हो, बहुत सी और प्रॉब्लम हो सकत संगवारी हो। त एकर खातिर मैं वीडियो ला आप मन तक पहुंचाना चाहत हूँ, जेकर आप मन शेयर करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, मोर लाइक चाहिए संगवारी हो, जितना हो सके शेयर कर सकत हो। और ये न्यूज तक जाना चाहिए बात है, ताकि सरकार ला भी पता चल सके कि छत्तीसगढ़ में का होवत हे और का नहीं होत हे। तेला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। जय छत्तीसगढ़, जय। तो यार वीडियो हा अब एडिट करके एला बिहना कन डाल देबो। अब देखत हन कल न्यूज चैनल में जात धन नी ही, ताकि हमन के जंगलो बच सके नहीं यार है। हाँ यार, सही कहे। चल यार, अब रातो होत हे तो हमन घर जाबो, जल्दी जल्दी एडिट करके चैनल में डालबो। त अउ का संगवारी हो, चला।